नमस्कार। सुन यरा दे अज्जै दे अंक च इक बारी परतियै तुं'दा मता-मता स्वागत ऐ। दर्शको, अज्जै दे अंक च तुसें पता ऐ तुं'दी मलाटी अस कोह्दे कन्नै करवान जा करने आं? जी हां, इक एक्टर, अदाकार, आर्टिस्ट। हून कला ते बक्खरी-बक्खरी विधाएं दी होंदी ऐ। चलो, भलखोने दी कोई लोड़ नेईं। अस तुं'दी मलाटी अज्ज करवान जा करने आं दूरदर्शन अप्रूव्ड कलाकार कन्नै, यानी दूरदर्शन अप्रूव्ड एक्टर। आई जाओ फ्ही, ग्लैमर दा तड़का लाओ अज्ज सुन यरा च बी। जनाब, तुसें ते मेरे ख्याल च तुस रस्ता भुल्ली गेदे ओ। कुत्थै जाना तुसें? अ'ऊं तुसें रस्ते पाई ओड़ना। सुन यरा आह्लें दा साद्दा आए दा हा, आखदे कोई गल्लबात करनी ऐ तुं'दे कन्नै। पर कैह्ली? तुस ओ कु'न? अ'ऊं आं जी इक कलाकार, दूरदर्शन दा अप्रूव्ड कलाकार। ओह, तां तुस ओ टैलीविजन एक्टर। माफ करेओ, में तुसें पंछानेआ नेईं। उ'आं माफ गै करेओ, पंछानना बी कि'यां? में ते तुसें अजें तक्कर नेईं पंछानेआ। ओह, केह् लिखे दा? दूरदर्शन अप्रूव्ड कलाकार। तां ते एह् सर्टिफिकेट होई गेआ तुं'दा। सर्टिफिकेट ते उ'आं मेरी नुहार गै दस्सा करदी ऐ। उ'आं फ्ही बी मान सम्मान, आत्म सम्मान लेइयै लाई लेदा ऐ, तां जे कोई किश होर निं समझै। वाह, आत्म सम्मान ते गरूर अजें बी बरकरार ऐ। गरूर नेईं, आत्म सम्मान ठीक ऐ, गरूर ते कदूं दा मुक्की गेदा। पर में ते मेरे दर्शकें तुं'दे थमां ग्लैमर दी हीखी लाई दी। ग्लैमर। ग्लैमर? एह् केह् होंदा ऐ? अस ते एह् कदूं दे भुल्ली-शुल्ली गेदे। तुस केह् समझदे ओ जे तुं'दी इस हालत पिच्छे कु'न जिम्मेवार ऐ? सरकार? प्रसार भारती? नेईं जी, इस आस्तै अस आपूं जिम्मेवार आं। झूठी जिंदगी जीने आह्ले, कदें डाक्टर बनी बैठे, कदें इंजीनियर बनी बैठे, कदें बड़े-बड्डे साहूकार बनी बैठे, कदें सेठ बनी बैठे, कदें उद्योगपति बनी बैठे, कदें बड़े बड्डे अफसर बनी बैठे। लोकें दियां कारां झूटनियां, दुआरे कपड़े पाने, मैह्लें च औना जाना, सौना, चंगा खाना पीना, बस उस बेल्लै तक्कर जिस बेल्लै तक्कर कैमरा आन रौंह्दा ऐ, ते ओह्दे परैंत उ'ऐ न्हेर-मन्हेर गलियां, खोखली जिंदगी, झूठी जिंदगी जीने दे सुखने। पर हकीकत, हकीकत इ'यो ऐ जे। क्या तुसें इस गल्ला दा बसोस ऐ अज्ज जे तुस एक्टर ओ? जेकर आखां हां, तुसें आखना झूठ बोला करदा ऐ। जेकर आखां ना, तां बी तुसें आखना झूठ बोला करदा ऐ, एक्टिंग करा करदा ऐ। हून सच्च केह् ऐ, आपूं गै पता करी लैओ। तुस इन्ने मायूस की होई गेदे ओ? हर कोई दलीप कुमार ते मीना कुमारी बनी बैठे दा होऐ। गम गै गम। खुशियां बंडने आह्लें गी गम जि'यां चिमटी गेदा होऐ। आहो, जदूं दा कम्म बंद पेदा ऐ, गम गै गम भेठा पेदा ऐ। खुशी ते कोल फड़कदी गै नेईं। उ'आं जिस बेल्लै कम्म हा, तुसें चंगा नोट कमाए दा ऐ, सच्च ऐ ना? मोए दा सिर, 20% ते 80% निं सुने दा? केई प्रोडक्शनें च जो कमाए दा हा, 20% लाई ओड़ेआ ते पेमेंटां हून तक्कर निं थ्होइयां। इ'यां ते अपना कमाए दा बी गेआ ढट्ठे खूह्। पेमेंट की निं थ्होआ 'रदियां? दिक्खो, जिसलै कुसै प्रोड्यूसर ने प्रपोजल पाया प्रोडक्शन आस्तै, तां अप्रूवल ते होना गै। आहो, लखारी ने जिस बेल्लै लिखी दित्ता, ओह्दा कम्म खत्म, देओ ओह्दी फीस। आहो, कलाकारें अपना रोल निभाई दित्ता, देओ ओह्दी फीस। आहो, cameraman, makeup man, technical crew आह्लें करी दित्ता अपना कम्म, ते देओ उं'दी फीस। आहो, जिस बेल्लै एडिट होई गेआ, सबमिट होई गेआ, ते देओ डायरेक्टर ते एडिटर दी फीस। आहो, पर देऐ कु'न? देऐ दूरदर्शन, जिसदे अधिकारी ने ऑफिशियल पोजीशन पर आखेआ, "बनाओ ड्रामा, सीरियल, डॉक्यूमेंट्री बगैरा बगैरा।" आहो, बो दिंदे की नेईं? इ'यै सोआल ते में पुच्छा करना। खैर, कम्म मेरा बी सोआल पुच्छना गै, परता ते मेरे कोल बी हैनी। कमाल ऐ, साढ़ी पेमेंट दा मसला आया तां जवाब तुं'दे कश नेईं, जवाब दूरदर्शन कोल नेईं, जवाब सरकार कश नेईं। साढ़ी कोई सुनग बी जां नेईं? तुसें इस बेल्लै किस किस्म दी परेशानी आवा करदियां न, दसगेओ? दिक्खा ते करदे गै तुस, बड़ी बड्डी गलती एह् होई गेई जे असेंगी सुखने दस्से गे जो दूएं गी सुखने दसदे हे, ते जिसलै सुखने त्रुट्टे तां फाके मरने दी बारी आई गेई। कम्म बंद पेदा ऐ। पता ऐ, कलाकार ते केई तकनीकी लोक टैलीविजन उप्पर गै निर्भर करदे हे। उ'नेंगी कुसै जोगा निं छुड़ेआ, कुसै जोगा निं। खैर, बसोस करने दी कोई लोड़ निं। कलाकार कोल कला होंदी ऐ ते कदें ना कदें कलाकार गी अपनी कला दा पारखी लब्भी गै जाग, जो तुसेंगी अपने हक दुआग। पता ऐ, हर इंतजार दी इक लिमिट होंदी ऐ ते जेकर लिमिट च कम्म नेईं बनै तां अपने आप गी नाकाम समझी लैना चाहिदा। अस नाकाम आं, नाकाम होई गे आं अस। ओह, में ते सोचा करदा हा जे अज्ज प्रोग्राम च कोई कलाकार आवा करदा ऐ तां चार चन्न लग्गी जाने न। हस्सी, गड़ाके, मखौल। जो आपूं गै मखौल बनी गेदा होऐ, उस केह् मखौल बनाना? अस ते भ्रावा। सुन यरा, क्या एह् हाल सारे गै कलाकारें दा ऐ, सारे देशा च? भाई, उं'दी पेमेंटां बी ते पैंडिंग नेईं ना होनियां। इत्थें जदूं कम्म हा तां कुसै कोल बेह्ल गै नेईं ही होंदी। प्रोड्यूसरें गी बलगना पौंदा हा। बो कम्म गै कीता, मते सारे ते चले गै नेईं, ते जेह्ड़े चले न, उं'दा कौं पैहा थ्होआ? आखदे न जे रेडियो जां टैलीविजन च कोई बी कम्म करना होऐ तां कांट्रैक्ट साइन होंदा ऐ। आहो, कीते दे न। तां ते दूरदर्शन आह्ले कांट्रैक्ट दी परिभाशा गै बदली दित्ती। कांट्रैक्ट दे बावजूद पेमेंट निं देनी। पेमेंटां बंद पेदियां न, नमें कम्म बंद। सुनने च आया जे जेह्ड़ियां फाइलां अप्रूव्ड होई दियां हियां ते जिंदे कन्नै अच्छी खासी रकम दे ड्राफ्ट लग्गे दे हे। आहो, केई ब'रे ठंडे बस्ते च पेई रेहियां, फ्ही बस्ते थमां बाह्र आइयां, प्रोड्यूसरें दुहार शुहार फगड़ियै बैंक गरंटियां दित्तियां ते फाइलां फ्ही ठंडे बस्ते च चली गेइयां। फ्ही हुक्मनामा जारी होआ जे चलो बनाओ, सीरियल, डाकूमैंटरियां बगैरा बनियां ते फ्ही ठंडे बस्ते च चली गेइयां। सारा कसूर प्रसार भारती दा निं ऐ, सारा कसूर ठंडे बस्ते दा ऐ, जित्थै एह् फाइलां परती परतियै जाई बड़दियां न। ओह, बस्ता उ'आं चीज गै ऐसी। चेता ना, बचपने च साढ़ा बी केह्ड़ा मन करदा हा बस्ता खोलने दा। बस उस्सै बचपनै दी आदत दा नमैश करा करदे न उप्पर बैठे दे लोक। ओह, चेता आया, कोई 3 ब'रे पैह्लें एक्विजिशन आस्तै 10-10 ज्हार रपेऽ दे ड्राफ्ट लेइयै फाइलां लग्गियां हियां, ओह् बी ठंडे बस्ते च पेदियां न। मिगी इक गल्ल समझा निं आई, कामन सैंस दी गल्ल ऐ। कलाकारें, टैक्नीशियंस ने ते प्रोड्यूसरें दूरदर्शन कोला पैहा कमाना होंदा ऐ, पर इत्थै ते कम्म गै उल्टा ऐ। दूरदर्शन प्रोड्यूसरें कोला पैहा ग्राह् करदा ऐ। किश करी गै ग्राही 20% आह्ले प्रोड्यूसर। ते प्रोड्यूसरें कोला करी गै ग्राही दूरदर्शन आह्ले। स्हाब ते बराबर होई गेआ। तूं मेलदा रौह् बैलेंस शीटां गै। जिस थाह्र अज्ज अस खड़ोते दे आं कलाकार, उस थाह्र गै प्रोड्यूसर बी खड़ोते दे न। ते सच्च ते एह् ऐ, कलाकारें च गै प्रोड्यूसर न ते प्रोड्यूसर गै कलाकार न। उ'आं हर कलाकार दा प्रोड्यूसर बनी जाना, क्या एह् जायज हा? ते इस च माड़ा केह्? किस्मत ने पलेचे ने बनाई ओड़ेआ प्रोड्यूसर, ते जेह्ड़ा बतौर कलाकार कमाए दा बी हा, लाई ओड़ेआ रोड़ने गित्तै। भुगता दे हून। खैर, अस ते कलाकार दी गै गल्ल करगे। क्या कम्म नेईं होने कारण तुं'दे अंदर दी कला तुसें धूं निं दिंदी? दिंदी ऐ, ताने मारदी ऐ जे तूं मिगी अपने दिल दमाग च की बसाया ते की जाई कीता तूं दूरदर्शन दा ऑडियो ते स्क्रीन टैस्ट पास ते लाई लेई अपने कन्नै लानत, दूरदर्शन अप्रूव्ड कलाकार। इ'यां ते नेईं आखो। ते केह् आखां, तूं गै दस्स। जिसलै घरै च पीपे च आटा नेईं ना होऐ, तां जनून जंदा ढट्ठे खूह्। पैह्ले ढिड्डै दी अग्ग बुज्झनी लोड़चदी। भुक्खे भाने ते कला दी अग्ग सुलगदी गै नेईं। ओह्, वाकई बड़ा गै माड़ा हाल ऐ कलाकारें दा। पर तुं'दे च मता हौसला ऐ, बड़ी हिम्मत ऐ तुसें। त्रुट्टे निं तुस अंदरों अंदरा। त्रुट्टी मुक्की गेदे आं, पर मुहांदरे पर फ्रस्ट्रेशन निं औन दिंदे। खीर कलाकार जो होए, अपने मनै दी मनै च गै छपैली लैन्ने आं। सुन, तूं सुन यरा च सद्देआ तां वाकई मन्नी लेआ। जज्बा होऐ तां। सुन यरा, तूं इस प्रोग्राम च औने आह्ले गी किश दिन्ना बी होन्ना जां? देना कुत्थुआं? मेरा केह्ड़ा कोई स्पांसर ऐ? बस जिस बेल्लै बी चेता औंदा ऐ जे अ'ऊं बी कदें दूरदर्शन दा अप्रूव्ड कलाकार हा, दूरदर्शन अप्रूव्ड एक्टर, तां फ्ही कैमरे दे सामने औने दा चस्का लेई औंदा ऐ मोबाइल दे सामने। बस शौक गै पूरा करने आह्ली गल्ल ऐ। शौक? शौक गै पूरा करदे साढ़ी पूरी जिंदगी रुली गेई। में सोचेआ जे किश थ्होग तां घर जंदे बारी आटा, दालां लेई जागा घर। उल्टा में तुं'दे थमां हीखी लाई दी ही जे 20%। ओह् 20% चेता निं करा जरा, ऐवें गै मरे मोए उप्परा कफन त्रुड़ा करना। चलेआ, ऐवें गै खज्जल कीता ई आ परतियै। ओह् साढ़ा किश निं बनना ओए, ओह् साढ़ा किश निं बनना। चली गे जे, जाना गै हा। जिस बेल्लै तुस एह् आखो जे अपनी संस्कृति, अपनी विरासत, अपनी कला गी परवान चाढ़ने आस्तै कलाकारें दा बड़ा बड्डा योगदान होंदा ऐ, ते फ्ही कलाकारें कन्नै तुस बेइंसाफी करियै उ'नें ऐसे हालातें च छोड़ी ओड़ो जे ना कम्म, ना परानी पेमेंटां, तां फ्ही शोशे मारने गै की? ब'रे होई गे न अपने हक्कें आस्तै लड़दे, ते पता निं किन्ने ब'रे होर लग्गी जाने, ते फ्ही बी पता निं कामयाब होना जां नेईं। ओह, लैओ, एह् बी डिग्गी गेआ जे कलाकारें दा प्रतीक। एह् इक सोआलिया निशान सारे कलाकारें दी जिंदगी पर लग्गे दा ऐ। हून देओ इजाजत, अगले अंक च तुं'दी मलाटी करवागे कुसै होर दिलचस्प किरदार कन्नै। तां तकर नमस्कार।